सब्जी ले ला सब्जी। अरे आलू ले ला, प्याज ले ला, घेवड़ा ले ला, भाटा ले ला, केरा ले ला सब्जी। का हो कहिया से तू सब्जी बेचे लगला? अरे जाए दो, तू ना बुझबा। का है तनी बतावा। अरे भीतर के मामला बा। का है कोनो चक्कर बा का? म्यूजिक बाय शैलेश कुमार। हो गईल पानी बोरा घूम घूम अकेला, आके करो न साला कैलाश झमेला। अरे इधर सबका पे बा। हो गईल पानी बोरा घूम घूम अकेला, आके करो न साला कैलाश झमेला। अब करता जवानी लाभला भजी हरला भजी। हमर मलिया खेले ले रोज पबजी, हम त मिले खाती बेचतनी सब्जी। हमर मलिया खेले ले रोज पबजी, हम त मिले खाती बेचतनी सब्जी। यह लॉकडाउन में का करबा? अरे कम से कम मरिया के चक्कर में पैसा तो कमात बड़ा। अरे चुप, कटले पे नमक छिकतरा। दिनवे में कहल ना उठावे तत्काल हो, रातिये में मिस यू जानू कह के फेंक जाल हो। ई तो बड़ी डेंजर माल दिया हो। दिनवे में कहल ना उठावे तत्काल हो, रातिये में मिस यू जानू कह के फेंक जाल हो। कहले कि दीदी संग खेलतानी पबजी, कर जानी फोन न त जन जाई सब्जी। बड़ी परेशानी बा हो। दादा भेंट होई जाने अब बजी हर बजी। डोंट वेरी जी। हमर मलिया खेले ले रोज पबजी, हम त मिले खाती बेचतनी सब्जी। हमर मलिया खेले ले रोज पबजी, हम त मिले खाती बेचतनी सब्जी। अरे लॉकडाउन में तो हमार स्वास्थ्य डाउन हो जाता। अच्छा तो एकदम तरक्की पे लगल रहा। म्यूजिक बाय शैलेश कुमार। दिन भर में 4 बेरा जाली ओकर गाँव में, ताबो नाही लौके दादा हम राबताव में। बड़ी विपद बा। दिन भर में 4 बेरा जाली ओकर गाँव में, ताबो नाही लौके दादा हम राबताव में। सजिए के सुततानी जब हम खटिया, याद में ओकर हम धरतानी पटिया। दुख जल्दी हटा दिए हो बजी, ये हो बजी, ए बजी। ठीक हो जाएगा जी। हमर मलिया खेले ले रोज पबजी, हम त मिले खाती बेचतनी सब्जी। हमर मलिया खेले ले रोज पबजी, हम त मिले खाती बेचतनी सब्जी। जवानिया जान हो गइल रे।